लाल रंग टमाटरें दा, केह् नांऽ तेरा शोरुआ, केह् नंबर ऐ क्वार्टरें दा। दोस्तो, बड़ा सोह्ना जेह्ड़ा साढ़ी संस्कृति कन्नै भरोचे दा एह् गीत सुना करदे हे, खास करी प्हाड़ी संस्कृति दे बिच। ते संस्कृति, सभ्यता, साढ़े रीति रवाज, साढ़े तीज त्यहार, ओह् लव लव भरोचे दे न। अज्ज छोटे जे बच्चे दी आवाज दे बिच इन्ना सोह्ना जेह्ड़ा एह् गीतड़ू सुनेआ, मन परसिन्न होआ करदा। इस बच्चे कन्नै गल्ल कत्थ करने गी मन करा करदा, एह्दे मना दी गल्लां थुआढ़े कन्नै सांझ करने गी मन करा करदा। की के अज्ज अस दिक्खा करने आं, अस बच्चा घरा दे बिच कोई डोगरी अक्खर बोलै ते मां चंड धफ्फा मारी उसी चुप्प करांदी, आखदी, "डोगरी निं बोलेआं, शैह्रू खुआना, अंग्रेजी ते हिंदी दे चार शब्द बोली लै।" पर जे सारे अंग्रेजी ते हिंदी बोलङन ते एह् साढ़ी जेह्ड़ी संस्कृति, एह् साढ़ी सभ्यता, एह् साढ़े लोकगीत, एह् साढ़े सुहाग, ओह् साढ़े घोड़ियां, ओह् कुत्थुआं अस